जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ काय किथे? ओ दाई, ते कैसे कहिथस मोर लुगरा म? कैसे दिख? ऐ? जोर से कहिन दाई। सलवार म का होथे? सलवार म बने नइ दिखव, लुगरा म बने दिखव। हाँ दादा, काली ओइसने कहा हे हमर संगवारी हो, साड़ी पहिरे रहेन त सलवार म नइ बने दिखस, लुगरा म बने दिखथस कहिथे ना वो। कपड़ा, ये तोरे कपड़ा भारी जल्दी सुखा देथे दाई, सबले पहिली हो। कोन हे? ओ हाँ, इसे स्टैंड असन ताय। ओ दिन मुड़ म डायरेक्ट नहीं हो, मोबाइल ला टेकाय के। तोरो आगे फोटो आवत हो दे, हाँ। का करे ला हस? का करे ला हस ते? हेरे ला? कपड़ा हेरे ला हव कि दिन हो? चल दिस ओ डोकरी दाई कपड़ा हेरे ला। ओ कल के कहा, कल जो मैं साड़ी पहिर देव नहीं, तब बोलत रहा हे, साड़ी म बने दिखत हच, सलवार सूट म नइ दिखत बने, ओमा नइ फबे, साड़ी बने दिखथे, इससे कहा संगवारी हो, मोला बड़ हंसी आत रिस कल। अउ त ओकरे वजह से मैं ओला आज पूछत रहें, ते का कहत रहे ओ दाई मोला काली इसे कि साड़ी म बने दिखथस किथे हो। आप मन बताओ संगवारी हो, मैं कामा ठीक दिखथों, है ना? साड़ी म ही ठीक दिखत होहूँ शायद तक। आप मन बताहू, साड़ी सूट कामे अच्छा दिखथों मैं, हाँ, है ना? सूट मतलब कंफर्टेबल रहिथे संगवारी हो, काम वाम करे बर इसे करके पहिर लेथों। अउ साड़ी हे मोर पास, मैं सोचथों बहुत सारा साड़ी रखा हे, और कब तक मैं धरे रखे रहूँ, जब सूट पहिरते रहूँ तो सूटे सूट हो, वही मन ह बस होही निकलही, वही मन खराब होही, वही रिजेक्ट होही सूट, अउ फिर से लूहूँ। अउ जब तक साड़ी नहीं पहिरूँ तब नया नया साड़ी मैं फिर से कहाँ ले आहूँ मोर पति देव करा, जब पहिरूँ त खराब होही, चिराही फटाही, चिराए फटाए तो नहीं साड़ी ह, मतलब पुराना होही त कुछ कहीं में बनवाए बर कुछ अउ बर ऐसे करके वो रिजेक्ट करहूँ, तभे सिरात जाही, तभे त मैं अपन मयारू करा अउ साड़ी लेवाहूँ संगवारी हो, है नहीं? बने कहात हो ना मैं हा। एकदम तबाही हवा चलत संगवारी हो, सिर म पल्लू ले हते न, ये दे उड़ाए उड़ाए लेवत हे, है ना? बस मौसम हे, थोड़ा धूप हे, सुबह समय बदली टाइप रहिस हे, अभी ये धूप हे, छाँव भी हे ये साइड, ये दे पेड़ के हवा एकदम तबाही करत संगवारी हो, है ना? ओकरे ये दे बैठे बैठे मैं आनंद लेवत हूँ। ये दे फिर से चालू हो, देख सकथो पेड़ मन कते हिलत, कतना हिलत हे, दिखत ही होही आप मन ला संगवारी हो। बड़ा सुंदर माहौल हे, मस्त हवा चलत हे हमर साइड। देख सकथो संगवारी हो, सिर म पल्लू नहीं रहा कहात हे, हवा के अच्छा चलत ना, मस्त चलत हवा। ए दे, अउ का मैं है एती ओती, ए दे बस टहलत रहे हूँ, डोकरी दाई आए रहिस हे, वो चल दिस अपन कपड़ा वगैरह लेके, है ना। मैं भी आए हूँ, मैं कपड़ा लेके नहीं आए हूँ, बाद में लेके संगवारी हो, अभी मैं इसने आए रही हूँ बस। आए भरे संगवारी हो, अभी बाजार चौक मोर बहन के कुछ फोटो हे ना, ओला निकलवाना हे फ्रेम बर, ओहा निकलवा देबे कि ना, भेजे हवय मोर म बहुत दिन के, निकलवाए नहीं हव, है ना, तो ओखर फोटो ला निकलवा लेथव कहिके, ओकरे बर अभी मैं बाजार चौक जाहूँ संगवारी हो। अनु चल दिस अपन सेंटर, त शुभम भाई ल बोले हव, तभी वो अपन ऐसे ऐसे कंप्यूटर क्लास से, तो थोड़ा देर बस इधर आराम करत हव भाभी, तहन जाबो ऐसे करके। तो हाँ, ऐसे करके मैं है दे भी थोड़ा देर, त मैं छत ले आत हव, फिर जाबो के छत आ है दे। त चला संगवारी हो, अभी मैं हो सके तो जाहूँ बाजार चौक, है ना, दिखात हव आप मन ला फिर मैं कौन से स्टूडियो में जाहूँ। फोटो निकलवाना हे, मोर पास हे फोटो, ओला मतलब मोबाइल के ला, तो ओकरे बर जाना हे संगवारी हो। तो फिर बाजार चौक जाहूँ, दिखात हव संगवारी हो कौन से स्टूडियो जाहूँ तेला, ठीक हे। तहुल तो देख। तोरे दोनों तवारिन का एक बार हुई दुकान में, ऐसने फोटो च बरे ना। हाँ, हमर फोटो पर आए रहे हन। हो भाई दुकान है। गा। वो दो हरे ना, वो सीखा दिखत हे। खबर दिखत हो। धुरिया हो गया का? धुरिया हो गए भाई, दुकान टलत टलत चल दिस लगथे अंते। आगे, आगे, आगे। बंद हे कि खुला हे? सीखा। यो। चल अंदर चल ना। गर्मी भाई। नहीं है। दीदी, तुझे अंदर को दिन देखो। कहीं ये है ना? ये दुकान वाला कहाँ चल दिस? हैं? वो बाबा बैठे हैं, बाबा। तो बाबा कहाँ गायब हो गए दादा? किसे अकेला दुकान ला छोड़ के चल गई? ओ दावत आवत। बाबा कहाँ गायब हो गए? रिझ गो कहीं भी। मस्त दिखत हे फोटो मन ह। अउ सुगड़ी घलक मस्त दिखत हे, घाम म करिया बिल्ला।